के हाथ पै हाथ धरया बैठा है, तन्नै माड़ी धोड़ी चिंता कोनी। मन्नै तो चिंता घणी ए सै, फिर करूं तो करूं के, मेरा जोर तो कोनी चलदा, कांध बीच अर भीत बीच आ रहा हूं मैं तो। बता, कौन सा कुआं में बड़ूं? जै छोरी की सोचूं तो मन्नै घर दिखै सै, अक या बहू आए बाहर टिकण दे छोरी नै। एक तो छोरी के ऊपर पहाड़ टूट के पड़ रहा, और हम ये बात सोचेंगे, छोरी नै जाके नै कह तो ल्या, और ना तो बेरा ल्या उसका। रही बात, हम बैठे सां, न्यू क्यूकर कह देगी बहू? दो रोटी खाणी है, न्यू के टुकड़ा खा ले, घणी उबलदी ना फेंकै। हाँ, न्यू तो कहण तै गई, अक बहू नै समझाऊंगी स्याणा, कोई बात कोनी, तू छोरी नै लिया, बोल बतला टाइम पास कर लेंगे। दुख पड़ रहा तो के हो गया, स्याणा माणस के ये काम होया करै, न्यू कोनी होया करै स्याणा माणस अक आंख दिखाए टाइम पास करेगा। तेरी छोरी के ऊपर दुख पड़ रहा है, इस बात का भी तन्नै बेरा है ना। हाँ भाई, बहू सै, इसनै समझा के अपणा काम लिए, जब जाए काम चालेगा। मेरी बात सुन ले, बहू असल में तो कहवै कोनी, अर जै कहवैगी ना, तो हम बैठे सां। हम बैठे हां नी, न्यू कह दे मैं समझाऊंगी। समझा दूंगी। हाँ, समझाणा कई बारी कहूँ मैं। कई एक बारी कहने की जरूरत कोनी, मेरा आगे तो चाहे एक बार भी ना कहवै, बस बहू तै अपणा बोल बतला टाइम पास कर लिए। इब या बात मैं बहू तै बूझ के ना कहूंगी उसनै, अक छोरी नै ल्यावां। स्याणी जै कहता हो, तो ले मैं राकेश तै कह दूंगी। मेरी बात सुन ले, अपणे घर में बाळक सै, बूझणा किमे डर तो कोनी होंदा, या बात तो किमे गलत भी कोनी। काम वो ए अच्छा हो जो बोल बतला के करया जाया करै। ठीक सै, छोरी नै तो मैं ले आऊं जाके ना। ठीक सै, कर ले काम। ठीक सै। और क्या? देख, भगवान नै किसी बणाई, जिसा पहाड़ मेरी बेटी पै टूट्या है, इसा पहाड़ भगवान किसे पै मत न टूटियो। मुस्कान। रागी मुस्कान। न्यू ना करे बस। चुप। बैठ जा। चुप। माँ के जा रही है? माँ बाहर नै जा रही है। रो ना। कोई ना, भगवान नै कर दिया तो। रोऊं भी ना के, नू बता। भगवान नै तो कर दी थी इसी माड़ी। मेरे सासू ससुरा नै भी कोई कसर कोनी छोड़ी। आगी बेटी। हाँ, माँ। बस माँ, बैठ जा। रो मत ना। बैठ जा बेटी, बैठ जा, कोई बात कोनी। ए माँ, रोऊं भी ना के, हैं? सिर पे तो मेरा साया चला गया, कुकर अपने आंसू डाटूं माँ? ठीक है, तो मैं चाय बना ल्याऊं। तेरी सासू किमे ठीक ठाक बोली बतलाई? माँ, जे सासू ए ढंग सिरा बोलती होंदी ना, तो मैं येड़े नहीं आंदी। उसनै नू भी शर्म कोनी। 1.5 महीना कोनी होया उसके बेटे गुजरे नै, इसे इसे बोल बोलै माँ, छाती के मैं लागै। बस रो मत ना बेटी, रो मत ना। इब्बे भी नू कहूंगी, तू इसी है, तू इसी है। माँ, मैं के करूँ ना, मेरा हाथ में था। अर इसी कौन सी निरभाग लुगाई होवै जो अपणे आदमी नै मार कर राजी होवै। तेरी पार पड़ै कोनी उड़ै, कोनी पड़ै बेटी। भगवान नै तो करड़ी कर दी तेरी गैल। बस, बस बेटा, मत ना रो। तू किस तरह बैठी मुस्कान? किमे ना भाभी, नुए बैठी थी मैं तो। अच्छा, इब आए हो ना, तो 3-4 दिन रुकना पड़ेगा थमने। किसी बात करो भाभी, 3-4 दिन के, इब तो मैं हमेशा हमेशा के लिए येड़े रहूंगी। हैं? हमेशा खातर? हाँ भाभी। क्यों, उठै घर कोनी? वो घर ना पहला था, इब वो मेरे खातर घर कोनी। इब तो मेरा जिसा किसा घर है ना, यो ए सै। भाभी, ना तो ओड़े मन्नै सासू जिसा बोला करदी ना, उस तरह बोलती। अर जुकर पहला परिवार गेला रहा करदी घुल मिल के, वो कोनी। सारे नू कहवै के अपणे आदमी नै खागी। ये बोल बोलै, अर ये बोल भाभी मेरे पै सुणे कोनी जांदे। देख मुस्कान, रहना तन्नै उठे पड़ेगा, चाहे थारी सासू गलत हो, चाहे सही हो, ठीक है, चाहे कितने ताने मारती हो थारे पे, ठीक है, उल्टा तो बेटे आवे कोनी, सुननी थमने पड़ेगी। भाभी। अर भाई भावज घर सै, पार कोनी पड़ा करे। भाभी, या बात तू कहण लाग रही है, मेरे तो बाबू नू बोला था कि तू घरां चाल, ओड़े रहिए। अब मन्ने कोनी बेरा था। देख, छोरियां का ठिकाणा दो चार दिन का होया है पीहरां में। तेरे भाई का बहुत भी देखणा चाहिए, के है के नहीं। के करण लग रही है? के कहूँ? शर्म आवे थोड़ी बहुत तन्ने। सही कहूँ हूँ, शर्म की के बात होगी? इसका घर कोनी यो? घर ना मैं नाटू हूँ। ना भाई। घर से। इस पे के पहाड़ टूट रहा है, तू उल्टी बोलण लग रही, खड़ी हो जा। हमने बेरा है के पहाड़ है के नहीं, ठीक से? दो चार दिन खातर आया करे। काम कर ले, काम तो करवेंगी। ना सफोड़ा मारूंगा मुंह ऊपर। मेरे मार सको हो, बिठा दे सिर पे ही ना, कै दिन बिठाओगे? तू चल अड़े तै। चाल अड़े तै, जाऊं सूं मैं तो, मन्ने बतेरा काम से। दिमाग खराब करे से। कोई बात नहीं, इसकी बात का बुरा ना माने। ठीक? रो ना, रो ना। इसका के बुरा मानूंगी? रो ना। जब राम ने मेरे गेल इतनी माड़ी कर दी। तो राम ने कर दी, के हो गया फिर? तेरे दो भाई सैं, टेंशन ना ले तू, ठीक? टेंशन ना ले बेबे किसी प्रकार की, आराम तै रह आड़े। भाई क्यूकर रह लूं, भाभी के बोल सुने ही मेरी वजह तै। कोई नहीं, न्यूए चली जाएगी। राकेश। बाबू। हाँ, के बात से? ये पागल से। मुस्कान, के बात है बेटी? मैं नू कहूँ। हाँ। मन्ने ना ओड़े छोड़िया। कड़े? जिस तरह रहूंगी, ओड़े रह लूंगी। अड़े इनमें भाई भाभी में लड़ाई झगड़ा तो कोनी होवे? क्यां की लड़ाई होणा रे, पागल हो रही तू? होगी बाबू नू छोटी मोटी हो जाया करे, कोई बात कोनी, वा परेशान से थोड़ी सी। अरे बावली बेटी, एक बात और है, तू न्यू सोच के देख, तेरे ऊपर दुख पड़ रहा है, है ना? ये छोटी छोटी बात दिमाग में कोनी लिया करे है, घर में हो जाया करे। अर तेरी बड्डी भाभी है, जै किमे कह भी दिया तो के बात होगी? अपने तो घर में है, दूसरे तो कोनी। और उड़े तू जागी, पहले तन्ने कैद में तै काढ के ले आया हूँ, हैं? किसके जाए मेरी लाडो, न्यू तो सोच के देख तू। जै उड़े जगह होंदी तो मैं तन्ने क्यों लेके आऊं है? या बात भी तो सोच तू। तो बाबू मैं कित जाऊं? अरे कित जाऊं? हे भगवान। घर रहा तेरे, और यो तेरा भाई तेरे धोरे बैठा है। बता, इस तै बात दुखी तेरे भाई ने कही है किमे? ना भाई। सुंदर ने कही है किमे? बापू ने कही है? माँ ने कही है? तो उसके ऊपर चालेगी तू? हाँ बेटी। उसका घर से यो। नू है। उससे पहले तू थी इस घर में, तू जामी इस घर में, समझ गई? बापू, हाँ। देख, मैं रहण लाग रही हूँ। जब तक मैं कोनी थी ना, जब तो ये घर प्यार प्रेम तै बोला करते सारे। अरे मैं आ गई ना, भाभी भी भाई गेले लड़े थी, नू कह देंगे। ये तो बस नू है, भगवान जड़े वो बुलाया ना, ओड़े मन्ने बुला ले ना, तो सही रहेगा। बस, नू नहीं बोलेगी ना, मैं तेरे थप्पड़ मारूंगा, पगली। नू कोनी करे बेटी, सोच के रो ना, मेरी लाडो। रो ना बेटी। मुस्कान, बेटी तू तो समझदार से ना, तन्ने इस बात का अच्छा बड़ा बेरा है। बाबू, मैं के समझदार हूँ? मैं किस नू बता, कुकर जीऊँ, किसके सहारे जीऊँ? मेरे सहारे ना, नू कहेगा जीण की उम्मीद सारी टूट ली। नू कहेगा आदमी ना सबसे बड़ा धन होवे। बस, यदि मेरे धोरे वो ही कोनी तो मैं किसके सहारे रहूं, नू तो बता दे। मुस्कान, बेटी, मत रो। ए बेटी, तेरा बाबू का कमजोर बोलता सै ना बेटा, चुप हो जा। मुस्कान, समझा छोरी ने। चुप हो जा, बस, बस, हम रहे बेटा, कोई बात ना, वा भी बालक से, उसने समझाऊंगी, बुरा मत ना मानना बेटी, बस। आंधी इतनी चाले है, सारा काम मन्ने करना पड़ा है। के था री यो? के था? कनपट्टी पे मारूंगा। अच्छा, मेरे ते क्या जाणो हो? और किसी का बस चाले थारे पे? जै है ना, मेरी भाण के बारे में किमे कह दी ना, तो देख ले, खो दूंगा। हाँ, मन्ने खो दो, मेरे दे दो गुट्ठा। गुट्ठा नहीं, जान तै मार दूंगा। जान तै मार दोगे, मारे दोगे, बस तो मेरे पे चाले है ना। यार, मेरी भाण से, दुखां का पहाड़ टूट रहा है इसके ऊपर है। अच्छा, मैं दुश्मन हूँ, वा भाण है तो भाण से। लुगाई, घरआली बन के रह, ना माँ ना बने मेरी, जान तै मार दूंगा, बता दी से तेरे ते। बस रहने दो, जा थारा काम कर लो जो है। काम तो मैं बस मारना है, बस मुंह दिखाना आवे है। अच्छा, किमे करवा देगी मेरे पे? करवा लूंगी। आंदे साथ ले कड़ा मचवान लाग गई, टींगरी, कच्चा हल्का जागी के बेरा, दूसरी रांड। किस तरह बैठी है नु आई? किस तरह ना भाभी, के हो गया? थोड़ा बहुत काम भी कर लिया कर। तो भाभी, ये भैंसां ने पानी पिया के ही आई थी मैं। क्यों झूठ बोल रहा है? तू तो मन्ने बैठी दिखा है। ना भाभी, इबे बैठी हूँ मैं, के तेरा ध्यान कोनी गया होगा। अच्छा, ध्यान तो मन्ने तेरे पे ही है। ठीक है, कितना करे कितना नहीं करती, सब दिन खाए जा, तू बैठी रह से। के मन्ने कहनी पड़ेगी सारा काम की, यो कर ले, यो कर ले। भाभी, एक तरफ तो न्यू कहवै साबे दिन खाई जावै, ओड़ै मेरा भाई अर मेरा माँ बाबू तो न्यू कहवै तू किमे भी कोनी खांदी। अच्छा, उन्हें क्यों दिखेगा? आपकी बेटी को देखेंगे ना खांदी, वो तो मैं बनाऊं ना रोटी, कितनी खा, कितनी नहीं खांदी तू। अर के तू रोए जा सब दिन, वो चले जा नै, उल्टा ना आया करे। अर एक बात कहूं तन्नै, तेरा भाई नै, तू आई ना, जित्ते मेरे लड़न लाग रहा है, ना तो हम बहुत प्यार तै रहा करते। ठीक है, एक आधा माणस मरवा के जागी तू। अर सही कह तेरी सासू सुसरे, तू एक काम की कोन्या। भाभी, तू तो मेरी भाभी है। तू तो ना भाभी सूं तेरी, भाभी होंदी ना तो कहना मानती मेरा, के कहन लाग रही के नहीं। ठीक है भाभी, मैं कर दूं, न्यू बता दे के काम करना है। मन्ने बतानी पड़ेगी के काम की भी, के करना है के नहीं, तन्ने कोन दिखता काम कुछ भी घर में? तो भाभी, थोड़ा प्यार तै बोल लिया कर। ओड़ै भी सारे नुए खाण पाड़ू आया करते, अड़ै भी तू ए नुए। हाँ, उरे भी खाण ना आवे तन्ने, अर उठे भी खाण ना आवे है, तू ए सही है एक, ठीक है? अर तू ए सही होंदी ना, यो काम होंदा कोनी आज, आज हो रहा जो तेरे गेल। इब खड़ी हो ले, क्या सुनानी पूछो जागी बैठी। अर सिर में दर्द हो रहा है मेरा, ठीक सै, जा खड़ी हो ले, चाय बना ले मेरे खातर। आई है जित्ते बड़ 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 लड़ाई मचवाए जा दोनों की। पहले इतना आराम तै बोल्या करता, ये खाण ना बाजा है। मुस्कान। हाँ बाबू। के करे बेटी? बाबू, किमे ना, भाभी न्यू बोली कि थोड़ा बहुत काम कर ले, तो मैं वही काम करूँ थी। अच्छा। हाँ। तेरी भाभी ने कह दी अर तू काम लाग गी। तो बाबू, के हो गया? वा भी सारा दिन लागी रहवे, माड़ा थोड़ा बहुत मैं करवा दूंगी तो के हो जाएगा मेरा? बेटी, मैं तेरा बाप सूं, मैं सारी समझूं हूँ। तेरी आंख किमे कह अर होठ किमे कह। डर ना मेरी बेटी, कोई बात कोनी। भगवान सै सबका, तेरी भी सुनेगा। आज दुख है ना, तड़कै सुख भी होगा। सारे दिन एक से कोनी यार मेरी लाडो। भगवान तो है ही कोनी मेरे नाम का। मेरे नाम का तो भगवान उसे दिन मर गया था, जिस दिन थारा जमाई ठाया था। ना बेटी, जो टाइम चल्या जा ना, उसने याद कोनी करया करे, भूल्या करे उस टाइम ने। बाबू, कुकर भूलूं? भाभी भी इसे ताने मारे और ते सासू ससुर भी इसे ताने मारे। तू न्यू बता बाबू, वो शख्स याद आवेगा के नहीं आवेगा? कदे हाथां पर रखा करता। मेरी लाडो, यो टाइम सै या घड़ी सै, ठीक है ना, इसने काट ले। अर एक बात बता, तू रोए जागी, रोण तै किमे आणी जाणी सै? हैं? तू न्यू बता दे मन्ने कि रोण तै यो हासिल हो जाए बाबू, मेरा पेटा भर दे मेरी बेटी, अर फिर मैं भी तेरे गेल बैठ के रो लूंगा, जैसा कि मैं तो रोया नहीं करे मेरी लाडो, ठीक है ना? आंसू नहीं लाया करते। यो भगवान है ना, डर दिन दूणा डरावे है, ठीक है? अर मैं बताऊं बेटी, जब दुख पड़ जाए ना, तो दुखां का सामना करया करे, दुखी नहीं होया करते। दुखी हो के तो अपनी आंख्यां ने खोलेगी फिर। बाबू, कुकर सामना करूं, हिम्मत कोनी रही मेरे में। हाँ, वो मेरे गेल होंदा ना, मैं किसे मुश्किल से लड़ जांदी। वो मेरे गेल कोनी ना बाबू, मेरे में हिम्मत कोनी। भगवान, तन्ने ये कौन सा दिन दिखा दिया? आज मेरी भाण के ऊपर दुखां का पहाड़ टूट गया अर मैं किम्मे कोनी कर सकता। कितने ताने आड़ै सहवै है, ओड़ै वो टिकणे कोनी दे थे ससुराल में तो। मैं के करूँ भगवान, मैं इसा अभागा भाई हूँ, मैं किम्मे भी कोनी कर सकता मेरी भाण खातर, किम्मे नहीं कर सकता। राकेश है, राकेश। आजा बाबू। आ गया, के बात? ना, किम्मे ना, बैठा था खेत में। खेत में बैठा था? हाँ। एक बात तो सै भाई। हाँ। तम तो सारे समझदार हो गए, मैं बावला रह गया। क्यों गया? और न्यू ना वा छोरी है, वा रोए जा है, बुझो जब न्यू ना बाबू किमे कोनी। अर तू मन्ने पागल बणावै के? तेरा बाप सूं मैं। तो बाबू, भाण का दुख देख्या कोनी जा रहा। बेटा, इस बात ने मैं समझूं। अर घर की हालत का तुमने बेरा, वा टिकणे कोनी दे रही उसने। सारी बात समझूं मैं। मन्ने मरण की धमकी दे है, मैं मर जाएंगे अगर, मैं के करूं बाबू? बेटा, सारी बातां ने सोच समझ के एक फैसला लूंगा, जब तू मेरा साथ दे तो। बाबू, मेरी भाण की खुशी खातर है ना, मैं सब किमें कर दूंगा, जान भी दे दूंगा मेरी मैं, लेकिन मेरी भाण खुश होणी चाहिए बाबू। बेटा, जान देण की जरूरत कोनी, आप ऐसा काम करांगे, अगर सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटे। बता ना बाबू। मैं चंद्रपाल तै बतलाया था। अर चंद्रपाल ने एक बालक बताया मेरे ती। नू बोल्या, एक छोरा नंगा में मेरा। बेबे खातर? हाँ, रिश्ता कर दूं। नू है बेटा, अगर जिंदगी पहाड़ है, सारी उम्र कोनी लिकड़े, इस बात ने समझे ना तू। फिर मैंने उसती एक बात कही थी, अगर मैं छोरे तै बात करूंगा भाई, फिर बताऊंगा। तो बाबू, कद चालना है? चालने की तो बात यह है बेटा, अक पूरी बात सुन मेरी। हाँ। वो छोरे के माँ न बाप, एकला छोरा छोरा है। अर नू बोल्या, बस किमें खर्चा करने की जरूरत कोनी। हाँ, न्यू है, जमीन जामीन ठीक सै। जमीन तो ठीक सै बाबू, ब्योंत भी ठीक सै। हाँ। लेकिन कोई ऐब नहीं होना चाहिए। नू कहा करें बाबू, छोरी ने गरीब के ब्याह दे, लेकिन ऐबी के ना दे। बेटा, ऐबी कोनी, जमा सीधा पाधरा बालक सै। एक बात, ऐब कित तै करेगा, उसके बालकपण में दुख पड़ गया। अरे, जिसने रोटी पो के खाई हो, उसने ऐब करने फुर्सत मिलेगी? चल ठीक सै तो बाबू। ठीक सै ना? कर ले बात उसते फटाफट। ठीक है बेटा, और करो ब्याह की तैयारी। हाँ, तो घरां चलेगा ना? चलो बाबू। चल। चलो। स्याणा बेटा मेरा। ज्योति। हाँ माँ। आए, वो छोरी की गैल तू सुथराई कर रही है? के कर दिया? के कर दिया? वा लोह के आंसू तो रोन लाग रही है। तो मैं के करूँ माँ इसमें, रोवे है तो? समझ ले, या तेरी छोटी ननद है नहीं है, तेरी छोटी बेटी बरोबर सै। अच्छा? हाँ। और मैं कुछ कोन थारे खातर? आए, आराम तै रोटी खा रही है। रोटी खाऊं के? सारा धंधा फूकूं थारे घर का, जित रोटी मिले मन्ने नसीब ए, धंधा पड़ो भाड़ में। अरे कम से कम मेरी बेटी ने एक सिला सा बोल तो दे दे। मैं बोलती कोनी, थम तो सो बोलनी है, मैं ना बोलती तो। आए, न्यून तो तू छोरी ने खाऊ पाड़ू करे, और न्यून तो तू छोरा ने बोलन लाग रही, मैं तन्ने देखती कोनी। रहण दे माँ, नूने तेरा छोरा बोला मेरे ते, ठीक है, नूने तू बोलन लाग गई, मैं दिखूं तन्ने। ए शर्मा ले, मत ना वो करे, उसके ऊपर तो एक पहाड़ पड़ रहा है, और दुख ते आदमी ना घणे ने सताया करे। हाँ माँ, तेरी ये बेटी है जो पहाड़ टूट रहा है, और की बेटी सै, मैं कोनी किसी की बेटी। बेटी तो तू भी सै, फिर इतना ना होया करे, अक जो कति इतना हद पार कर दी। के हद पार कर दी? ए, वा छोरी भगवान ने उस गेल कर रखी तो मैं क्या करूँ इसमें? तू क्या करे? घणा अभिमान नहीं दिखाना चाहिए, शर्मावना चाहिए, शर्मा ले। शर्म तो थमने आनी चाहिए। नूने तेरा छोरा लड़न लाग जा है, नूने तू लड़न लाग जा है। आए, कति हद तो पार कोनी उतर गई। इतना माड़ी ही भी नू लिहाज नहीं आमती। अक मेरी बेटी की गैल है, और आज या भगवान ने इसने वा कर दी। माँ, अगर तेरी बेटी, तेरी बेटी करन लाग रही है ना तू, तन्ने दो रोटी खानी है ना तो मेरे धोरै खा ले, ना तो तू भी लिकड़ जा तेरी बेटी गेल। ठीक सै? देखे, बाजती के पां तेरे दिखेंगे, मैं तो उरे रहूंगी और मेरी बेटी ने राख के दिखाऊं। न्यू मत ना कहिए, हमारा घर उजाड़ दिया। 1 मिनट लागेगी, कान पकड़ के ना गली में मारूंगी, देखे ना। माँ, वो तो टाइम बताओगा, कौन बाहर लिकड़ेगा, कौन भीतर रहेगा। अच्छा? हाँ। इस बहम में मत ना रह जाइए, यो बहम काट दिए मन तै। तो नू बता ने, मैं कोनी किसे की बेटी, थारे घर ने रहन लाग रही, सारा धंधा फूकन लाग रही, तेरे टाइम पर रोटी देन लाग रही। तेरी रोटी आग आगे लगाऊंगी कि तेरा मुंह माथा न फूकूंगी? आग तो मैं मेरे लगाए थी, जितना तेरी बेटी आई तेरी आग बुझा भी कोनी। बुझे भी कोनी। हाँ। तन्ने कदे अच्छी लागी थी के मैं? के लागेगी अच्छी? जो मेरी बेटी की गैल तू इतना वो करी, जो मेरी बेटी की कोनी तो तुम्हारी के लागती रहेगी? तेरी बेटी तो मैं रही है कोनी कदे, तू तो मेरी घणी है कोनी। तेरा बेटा घणा है। मेरा बेटा, तने बेरा ने के के खुआ खुआ के ना अपना बना लिया। और अपना बना लिया। हाँ, फिर भी माँ बाप की सुना है और अपनी बहन की भी सुना है। हाँ, वो तू तो केरा के चाहवै सै। वो तो मन्ने बेरा सै, किसकी सुना, किसकी नहीं सुनता। के बात सै भाई, के रोला कर रखा है? बूझ ले बाबू, के रोला कर रखा है? इसका लागी एक हाथ की जीभ और बोला बटक बटक, न्यू ना तो वा छोरी आंसुआं तै रो रही है। उसकी माड़ी सी भी या न्यू नहीं सुनती। अक भगवान ने देखी सा कर दिया तो आज मैं थोड़ी ही बोल तो ल्यूं दाऊं उसने। बाबू, मैं क्या करूं, उसने भगवान ने बना रखी है तो। या बात तो ठीक है भाई बहू, या बहू के कर सके, स्याणी मेरी बात सुने, तो न्यो के टुकड़ा खा ले, तो क्यों हंगाई तार रही है? तने तो न्यू बेरा तेरी बेटी पे दुख पड़ रहा है, इस बहू ने के करण ला रही है तो? अरे या बहू। ऊपरले ने कर दिया, इसने थोड़ा करया किमे। या बहू, या चुप। बस। तेरी समझा दिया, घणा कोनी बोल्या करे है। दुखी आदमी की जबान भी कोनी पाटै। अर तू जबान चबर चबर आड़े घोल लाई रे खामखा। क्यों लोगां नै तमाशा दिखावै है? कित काढ द्यूं बहू नै, अर कित काढ द्यूं छोरी नै? रहवां तो क्यों रहे, बाकी कम से कम इतनी तो शर्म कर ले, या छोरी आ रही सै। टक जा, टक जा, ना लोगां नै तमाशा दिखावै। कम तै कम तो सोच ले, या तो बाळक सै। या बाळक सै। कहेंगे तो आपां नै कहेंगे, इस बहू नै कोई कोनी कहेगा। देख। देख, मैं न्यू कहूँ, चुप। जबान नै टेटुए टेक ले। घणा तमाशा दिखाण में किमे कोनी धरया। बुढ़ापे में हाथ उठ जाएगा। इस बात का मन्नै बेरा दुख पड़ रहा है, और इस बात का तन्नै बेरा है। और मेरी बात सुन ले, जिस पर दुख पड़ जाए ना, उसकी जबान कोनी पाटै रे। घणे बोलांगे तो लोग आपां नै के कहेंगे? बाबू, के हो गया? लोग के कहेंगे? अक हंगाई लाग रही है बुड्ढा बुढ़ड़ी नै। बेटी, दो रोटी भीतर नै। बाबू। ना बेटा, किमे बात कोनी, हूँ बतलावा। ना। ना बेटी। मैंने सारी सुन ली। सारी सुन ली? इसी के बात थी? कुछ कोनी बेटी। तेरी माँ नै धमका। मैं ना, जे तम पे इतनी भारी हूँ ना, तो मैं उल्टी ओड़े चली जाऊंगी। कड़े? मेरा सासरा में। ना बेटी, किते जाने की जरूरत कोनी ना। अरे माँ, देख, हाँ। तूने, कोई नहीं, उस भाभी का दिमाग किसा हो रहा है, तू ना बोला कर। किसा दिमाग किसा कोनी रे, तेरी माँ का दिमाग खराब हो रहा है बेटी, इसने समझाऊं था मैं तो, आपस में हम घोळां थे, इसा कोई जिक्र आया कोनी मेरी लाडो। बाबू। हाँ। मैं वो छोरी कोनी रह रही जो 1 रुपया में भुल जाया करती। मन्ने भी सारी समझ है, मन्ने भी रिश्ते देखे सारी हैं। समझ है ना बेटी, सारे रिश्ते देखे हैं ना, तो तेरी इस बात का भी बेरा है, बाबू के समझाऊं, मेरी बात नै समझ और दुखी ना कर मैं, ठीक है ना? म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सब नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। विधवा बेटी का दुख, भाई, हमने जो दिखाया है, और आप इस स्टोरी तै घणी नहीं, थोड़ी बहुत शिक्षा जरूर लोगे। किसी पर दुख पड़ जावे ना, तो उसके गैल नहीं पड़या करते। न्यू कहा करे, दुख बांटण तै कम हो जाया करे। और जब दुखी आदमी नै और घणा सतावांगे, तो और घणा दुखी हो जाएगा। कई बार तो दुखी आदमी सुसाइड ती कर ले है, यानी कि अपनी जिंदगी नै खो दे है। तो इसा काम कोई ना करियो भाई। और भाई, न्यू कहा करें, भगवान इसी किसे में नहीं करे भाई। भाई, किसे का धणी उसनै छोड़ के चला जा, नहीं तो बस जो विपदा उसके ऊपर पड़े है ना, जो उसका दिल पर गुजरे है, समाज के ताने लगा लो, घर के ताने लगा लो, लोग बेरा कोनी, जब घर तै लिकड़गी तो के बेरा के कह दे हैं, जुबान कोनी पकड़ी जा किसी की भी। हाँ। तो भाई, विधवा का दर्द है ना, वो बेचारी वाए जाणे है भाई। ओ कहा करे भाई, मर्द का हाथ तो पकड़ ले, कंधे जबान कोनी पकड़ी जा। और दूसरी बात एक और कहूंगा कि बीर मर्द दुख सुख के साथी, ढक्या ढोल रह जा सै, स्वर्ग बराबर घर लागे जब बोल में बोल रह जा सै। और भाई, कोई है ना, किसे तै भी, कोई भी विधवा लुगाई है, उस तै कदे भी है ना, टोंट ना मारो भाई किसी के ऊपर। हाँ, उसका क्योंकि हाँ, साथ देने की कोशिश करो। या तो आपके बालकां नै पालन खातर, हाँ। या फिर वा खुद भी अपना जीवन का निर्वाह करने खातर भाई काम तो करेगी बाहर ना जाके। सीधी बात या है, तो किसी के ऊपर कोई भी टोंट ना मारो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।